अरे वही टाइम पे तो स्पेशल गिफ्ट, सरप्राइज हो। एकर आवाज मोला नहीं सुनात हे, टूरी ल कैसे सुनात होही कथों मैं। अबे ए रवि, अरे मोला हाथ दिखाथे। ओए, ए मजनू, कतका बात करबे यार, टूरी मन ला, जब महू तीर में बैठे हे, मोला तो याद कर ले। अरे यार, वैलेंटाइन डे पर प्लानिंग करत हन ना। बड़ा प्लानिंग करत हवस। तो सुन ना, मोला काम रहिस यार तोर से। पहली फोन ला रख भाई, तेकर बाद में मोर से बात करबे तैं ह। अरे यार, लटपट में तो फोन लगाते हो। अरे यार, तू वो टूरी के चक्कर में अपन भाई भुला जाबे का, बता ना भाई। ले बता, का बात? नहीं तो मैं आन तान गोठिया दूँ। नहीं, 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 आन तान मत गोठियाबे, लाइन पे। हाँ, लाइन में है ना। हाँ, ठीक है। नहीं भैया, बढ़िया है भौजी। सुन ना, मोला ना 10,000 के जरूरत रहिस यार। लाइन में है। तो लाइन में है, तेकर बर तो कहा था मोला 10,000 के जरूरत है भाई। मोला काटे ला लगही, त फोन लागत। अरे यार, त दिमाग खराब हो, टूरी मन बर साले जब भी बोलबे त टूरी मन, "बाबू मेरे को सैंडल चाहिए," कही त सैंडल के साथ में मोजा घलो देबे। अब भाई, मैं वैलेंटाइन डे पर कुछ देहे बर लागही भाई। तो कुछ देहे, अरे दे दे यार बे ना यार, देख बतात हूँ तोला, मोला 10,000 के बहुत जरूरत है यार, तोर वैलेंटाइन डे के चक्कर में मोर पोटा आटी खतम हो जाही रवि, समझ ना। अगर किस्त नहीं पटाहूँ ना तो मोर गाड़ी वाला खींच के ले जाही और हमर भौजी के साड़ी वाला खींच के ले जाही। सुन, हमर बात ला मान ना यार, प्लीज। देख, एक काम कर, तोर वैलेंटाइन डे बर ना, तैं हाँ, पैसा रखे होबे ना, त 5,000 तोर जानू बाबू मन ला दे दे और 5,000 मोला दे दे यार। ठीक है, बन जाही। बन जाही ना? अरे धन्यवाद भाई। हाँ, मोनिस साले, हाँ। सुन ना, एक बात और रहिसे। हाँ? एक झन टूरी यार, मोला मैसेज म ना हेलो हाय हाय कहत हे। हाँ, हाँ। भाई, तोर ह लॉटरी है, ते समझ। हे, कैसे लॉटरी है बे? पैसा नहीं का हुआ? अरे, लाइन है, वही है तो लाइन है रे। अच्छा, वो मोला पसंद वसंद करत हे का? अरे भाई, पटाव ओला। पटाव? यही तो सिग्नल है। अबे किस्ती नहीं पटा तो टूरी ल कहाँ पटावे? लेकिन सही यार, तैं करो कहना सही है। रात को तो मैं का करूँ पटाए बर? मैसेज, मैसेज करत रह। अच्छा, मैसेज, मैसेज खेली ताल बजाई कदे। हाँ, I love you साले वो बोले ल पड़ी का? लास्ट में बोले वाला आ गई। लास्ट टाइम लगी ना। ठीक है, बता। हमारी बारी थोड़ा ना पानी। देख लेबे। देख लेबे, मतलब, रिक्स है कदे मार खाए के। हाँ, रिक्स करत है। उफ, चल ना, ठीक है, देख लेबो वो सब ले। लेकिन बहुत बहुत धन्यवाद भाई, ले मोर पैसा ले अकाउंट में भेजवा देबे, ताहन मैं तोला भुला जाऊँ। अरे यार, वो मैसेज वाले ले मैसेज करना चाहिए कि नहीं? का पता वो सोचत होही मोर बारे में। का करत हूँ सोना, जल्दी जवाब भी नहीं देते। मैसेज आ गया ओकर। का करत हे मोर बाबू? ए दादा, तोर बाबू कुछु करे, लेकिन मैं तो तोला मिस करत हूँ। पिकाचू। वर्षा, हाँ, का करत हस तैं? कुछ नहीं करत हूँ। देख, जतका के मोबाइल नहीं धरे हे, ततका के तेने बर्बाद। घर के बूता ह पड़े हे, अति मैं करो, बाहिर में भी करो और घर में भी करो। एक ही दे मोबाइल ला। छोड़। ना, थोड़ा सा। पहले घर के बूता कर, ओकर बाद मोबाइल मिलही। जब देख तब मोबाइल, मोबाइल, मोबाइल। हैं? ऐसे ही बंद कर दी इसका, ऑफलाइन हो गया। ले करही। जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? अरे, अब खातन बनत मोला। ये तेकर व्यवस्था करे के पड़ही। देख रहता है ऐसे। अब मैं भात ल खात हूँ, तैं ह तोर चार्जिंग ल खा, लाइट लगाओ, तोरे चक्कर में बिजली बिल बढ़त हे भाई। का करत हस जानू? का करत हस जानू? भात खात हूँ। ए ले। पिकाचू। का सब्जी? का साग हे? मोर घर चुरे हे सोयाबीन के बरी, अउ मैं खात हूँ एकदम तरी तरी। Pikachu. I love you. I love you. I love you too. Pikachu. Garden मा मिलबो। मिले बाबू, मैं तो उड़िया के आ जाऊँ इसी से। अरे, कहीं खा निकले, मुंह में डाल मुंह में। आप मैं, आप जल्दी। ऐसे करो, फोन उठाओ, रहन दे। अरे यार, फिर फोन आ गया ओकर। हेलो। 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 जल्दी आवा ना गा। हाँ, ते पहुंच गया? अच्छा, मोर इंतजार करत हस। आवत हूँ पगली, आवत हूँ। तो थोड़ा सा तैयार होत रहे तो लेट हो गइस मोला। हाँ, हाँ, बस, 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 बैठे रह, आते हूँ। हाँ, हाँ, हाँ। ठीक, अति कर बैठे हस। मैं कहाँ? हाँ। ये दे, जामुन के पेड़ हे ना? जाम पेड़ हे। हाँ, अउ सूखा सूखा पेड़ हे, देख ना। हाँ, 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 ओइच में बैठे हूँ, जा। चल, ठीक हे, ठीक हे, आ। हाँ। ये नहीं हो सके जी। मेरे आंखों को धोखा तो नहीं हो रहा? ये नहीं हो सके, वो तो अति सुंदर दिखते। कहाँ हे रे, दिखत नहीं वो। हाँ, नोनी, इति कोई सुंदर टाइप के, एकदम मस्त हीरोइन टाइप के लड़की देखे हस का बैठे? नहीं देखे हस? अरे, मैं एक झन से मिले आए, जानथस, अति खूबसूरत हे ओ टुरी ह। अब देख ना, आई कर गार्डन में बैठे हूँ, बैठे हूँ कहत हे। अउ कतका बेरा हो गे ना, वो मिलबे नहीं करत हे, वो चकली ह। एक मिनट। महू ह एक झन के इंतजार करत, पता हे? हाँ। ओ, आतेच नहीं हे, मोला लगथे, हम बेवकूफ बनात हे। ओहू बहुत सुंदर दिखथे। हाँ? हाँ। अरे, एकदम हीरो, दोनों जगह। बॉडी बिल्डर टाइप। हाँ, तो? दोनों जगह किस्सा सेम हे रे। तो? रामे देखा तो कहाँ हे तो हाँ। फोन लगा। ले, मैं देखा तो। हाँ। हेलो। हेलो। हाँ। अरे कहाँ हस यार, मैं पूरा गार्डन ला खोज डारे हूँ तोला। मैं तोला बता रही हूँ ना, वही जगह मैं हूँ पर। अरे वही जगह महूँ गे रहे हूँ, लेकिन तोला नहीं भेंटे हूँ मैं यहाँ। कोनो दूसरा टुरी ल देख के आ गे हूँ। नहीं, मैं वही मेर हूँ। वही कर हस? का? अरे यार, दिमाग खराब हो गया। मैं ना सही में एकदम डिस्टर्ब हो गया हूँ यार, कहाँ मेर हस, मिलबे नहीं करत हस, दिमाग खराब एकदम। या तो ते मोला बेवकूफ बनात हस, मोला पता हे। सुन, सुन, बेवकूफ वेवकूफ मैं नहीं बनात हूँ ना, दिमाग खराब मत कर। वो पेड़ करा मैं बैठे हूँ, एक लड़की हे, है नो नहीं, देख तो, बात कर तो। हेलो। हाँ, ओ देख, सुने ओकर आवाज ला, दिमाग खराब करत हस तैं। ते काखर टूरी संग बैठे हस? अरे, तोरो फोन आए का? हाँ, अरे, थोड़ा धीरे गोठिया ना ता। तैं गोठिया ना धीरे, मैं अपन हीरो करा गोठियात हूँ। अरे, मोर हीरोइन करा गोठियात हूँ, डिस्टर्ब झन करना। नहीं हे, मोला गुस्सा लगत हे। ए, हमरे आवाज बार बार सुनाई देथे हमन ला, दिमाग खराब। वो काट ओती। ते जा, ओती बात कर दे। अब काट दे हँव मैं ओकर फोन ला। ए, वो नहीं सुनत, महूँ काट। दिमाग खराब हो जात हे। ए, तैं धीरे गोठिया नहीं सकस का? नहीं सकूँ मैं। नहीं सकूँ मैं। भैरा हे मोर हीरो हा। भैरा हे? हाँ। तो साले तो उसने टुरा ल का पटाए भैरा मुहल था। तैं काबर पटाए हस? वो तो भैरी ला? अरे भैरी नहीं हे रे, लेकिन पता नहीं करा बैठे हूँ, रूख हे, राई हे, दुनिया वो तोला झूठ कहाथे तभे। त? हाँ, कहूँ तोला देख के भागी तो अभी सोना है। नहीं भागे हे। बड़ा काबर भागी? नल गा एती कोई नहीं आ रहिसे। कोई नहीं आ रही। अकेला बैठे हूँ। हाँ, बड़ा दिक्कत हो गया यार, कैसे करहूँ यार मैं यार? जा ना ओती ढूंढबे, हमें अब कॉल कर है। अब भाई ये तो तैं जा ना ओती खोजबे। ले महीं जाथों, बैठे रह। बैठे रह वाली, मारहूँ चिथौरा ला, कारी मत। वो कहाँ है ना, कहाँ है? फोन आ तो। हेलो। हाँ, कहाँ हस यार, तैं मोला गार्डन में तंग कर दे हे ना। कति ओइच करा हवस? ए दे, देख, एक दारी मैं एक ठो रुख के नीचे में बैठे हवं, तो सूखा रुख हे, एक ठो जिंदा रुख हे, दू ठो मुर्दा रुख हे। अरे तैं कहाँ मोर पीछू पीछू घूमत हवस, दिमाग खराब हो गया, एको टूरी नहीं मिलत हे, अब बार बार तैं मिल जात हवस। मैं नहीं मिले हूँ, तैं मिले हस। मैं होती है, रहे, तैं बैठ गए हो, तैं मोर गोड़ में काबर हपटाय? नहीं, तैं हपटाय हस मोर गोड़ में। नहीं, नहीं, ऐसे मैं रेंगत रहें, तोर गोड़ काबर परिस मोर गोड़ में? भगवान, ये आदमी भगवान मेरे। का भगवान मेरे लिए है, एको टूरी नहीं मिलत हे, ऊपर से धमकी धमकी देथे टूरी मोला, दिमाग खराब हो गया। गार्डन में तोर दूनों जैसे अउ कोन हे बता तो भाई। अरे, मोर गुस्सा झन दिला, समझे? काय करबे, गुस्सा ही तो तोला, काय करबे बता ना। तो भाग तो मेरे ले। कार भागों मैं, तैं भागे कर लग। तैं भाग, मैं भागे रहे ना ओतना बेर। हाँ, तो अउ एक बार भाग तैं। मैं नहीं भागों, बैठ। महूँ नहीं भागों। देख नहीं ना यार, सच में एकदम ओकर जान ले लूँ, टूरी के दारी मिल तो जाए। भारी सुंदर होकर भारी घमंड करत हे। हेलो। अरे यार, जब मैं फोन लगाथंव तभे तैं का बात करथस? अरे भगवान, मैं फोन लगावत हूँ, तैं काबर करत हस? तैं जाओ। देख, अभी मैं फोन लगाए हूँ ओला, मोला बात करन दे। देख, तोर आवाज मोला ज्यादा सुनाई देत हवे, समझे ना? तैं दिमाग खराब हो जात हे मोर, तैं निकल ले कर ले। मैं नहीं निकलों, तैं जा। तैं जाए कर ले। तैं जा। तैं जा कहूँ ना, तैं जा कहूँ ना, तैं जा कहूँ ना, जा। ले, जा। अरे तैं कहाँ हस यार, बता ना यार बाबू, दिमाग खराब कर दे हे मोर। वो टूरी बार बार मिल जात हे भाई कर। मैं ओइच मेर बैठे हूँ, समझे? ओइच कर बैठे हो तो कहाँ हे? तैं दिखबे नहीं करत हे, अतका बड़ गार्डन में कुकुर बिलाई मन दिखत हे भैया, तैं नहीं दिखत हे। बार बार मोरो आदमी मिल जात हे। बार बार वो आदमी मिल जात हे। कोने सारा ला आन दे, पूछ दूँ ना, जिंदा काट दूँ, वो टोल्लू के पेट में ना काय खाथे, मिर्चा विर्चा भर दूँ, ओला समझा देबे तोर तीर में ही ते दारी। चल ठीक हे। हाँ। महूँ भारी बड़े गुंडा हूँ, ओला कहि देबे तो भले तीन चार चक्कर मार खात रथों, बात अलग हे। अरे आ तो जा यार, मैं गार्डन में हूँ यार, तैं कहाँ हवस? हेलो। हाँ, बोल। तो जल्दी आ ना तू। अरे, मैं पूरा सच में तोला गार्डन में खोजत हूँ यार, मैं परेशान हो गया हूँ। तैं कत्ती करा हस बता ना, कारी मती ल मैं छह बार भेंट डारे, लेकिन तोला नहीं मिलत हस। दू ठा हिरन हे मेरा, पता हे? हाँ। एक ठा हिरन मैं हूँ, अउ तैं दूसरा हिरन में आके खड़े हो, तब तैं मोला पहचानबे। हाँ, चल ठीक हे, आत हूँ। हाँ, जल्दी आ। ए दे फिर मिल गे यार, ए टूरी ह। लेकिन ये नहीं हो सके। देखा जाही। फोन लगात हूँ। हेलो, hello, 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 hello. Hello. भाई यार। सुन तो, सुन तो। अतका टाइम ले तैं मोर से बात करत रहे? हाँ, मैं तोरे से बात करते, अभी भी लाइन में हँसते हैं। तैं तो डीपी में एकदम गोरी दिखथस। हे भगवान, भारी बड़े गलती हो गया यार मोर से यार, मैं तोला हीरोइन समझ के प्यार कर बैठे, मैं तो कारी मती निकले। अब महूँ देख ले, कतका मॉडल करके सेव करे हँव तोर नंबर ला। जा यार, ब्रेकअप भई गे। हाँ। का हो गे? अइसे मुंह काबर लटकाए हस? अब मुंह ला लटकाबे नहीं तो का करबे? बताबे। अब का बताओं यार? हाँ। जेला मैं हुस्न के परी समझेंव। हाँ। अरे जेला मैं हुस्न के परी समझेंव, हाँ। वो तो एकदम कारी निकली। मिले रहे? मिले रहेंव का, गे रहेंव, हाँ, वो देखे भी हँव ओला। मस्त अपन देख न सुंदर वाला डीपी डाले हे भाई मोबाइल में, अउ ओकरा जाके देखेंव तो एकदम कारी मती। अरे यार, तोला कितना प्यार से वो बात करे। कतका उम्मीद से तोर करा आए रहिस हे। तो उम्मीद से आए रहिस त आए रहिस भाई, डीपी में अपन फोटो ल डालतिस ना, आने हीरोइन का डालिस, हमर मन में तो ओ टुरी छप गे हे भाई। अरे यार, रंग रूप कछु मायने नहीं करे। ओकर दिल देख, दिल देख, कतका प्यार से, कतका उम्मीद से तोला मिले बर आए रहिस हे। अउ तोला ठुकरा के आगे। अब ओकर दिल देखे बर ओकर ऑपरेशन करवाए ल पड़ी मोला। त तो दिल ह दिखी। मैं काय जानव यार, काकरो मुंह कान। ओकर भावना के कदर कर। पगला, अइसन प्यार करने वाली बड़ा मुश्किल से मिलथे। हाँ। अउ तें ओकर सूरत देख के तें रिजेक्ट कर दिए। अरे, सूरत नहीं यार, दिखे बर बहुत बढ़िया दिखथे, एकदम मस्त दिखत रहिस, जानता। कमी का हे? अरे, कमी का हे? वो गलतफहमी तो हे, कमी कुछ नहीं हे। वो फोटो में अपन फोटो डाल दे रहिस, वो तो कम से कम ओकर चेहरा में मोर अपन दिल में बसा लेते। लेकिन आजकल के टूरी मन ला नहीं, या तो फिल्टर में फोटो खींचही, या तो फिर वो का बोलना चाहिए, वो आने के फोटो डाल के दिखाही, तो कोन ला दुख नहीं लागही यार? पगला, चेहरा नहीं, दिल मायने रखथे। दिल के बारे में तो सोच ओकर, ओकर भावना के तो कदर कर। का कदर करव? वो तो मोला उटपटांग गारी गलौज दे दी, तो मोटू कह के सब ना। अब पता नहीं पसंद करी कि नहीं करे तो। अब तू दे नहीं, जाओ ना मना। मना। मना ले। अरे जा। मानही कि नहीं? अरे मानही भाई, वो मानही, कैसे नहीं मानही? देखत हंव एक बार अउ ट्राई करके, अगर प्यार हो तो मानबे करही, नहीं तो फिर का दिक्कत हे, फिर खोज ले कोनो ला। हो जा, ठीक, हो जा, हो जा।